हिट मशीन खेसारी लाल यादव अपन होली गाना से सोशल मीडिया हिला के रखल बड़न। अगर गाना निकल सुनो भाई तो एक बार गाना सुनो। टी सीरीज हमार भोजपुरी से बा खेसारी लाल यादव के गाना जोन गाना का नाम रोप लए भौजी। और गाना में फीमेल गायिका बड़ी खुशी कक्कर, खेसारी लाल यादव खुशी कक्कर जो भी एक साथ वो होली गाना गइल बड़न। गाना वायरल होइल बा, गाना पब्लिक बहुत ज्यादा पसंद कइल बा। गाना पर तू झूमे पर नाचे पर मजबूर हो जबन। गाना सुने तो एक बार और गाना सुनो जोन गाना का नाम रोप लए भौजी। और गाना में फीचरिंग कइले बाड़ी नीलम गिरी। अपन आधा और एक्सप्रेशन से सारा लोग के दीवाना बना बड़ी भाई। जबरदस्त गाना खेसारी लाल यादव लाइल बड़न। अगर गाना निकल सुनो भाई तो एक बार गाना सुनो। टी सीरीज हमार भोजपुरी से बा और गाना ट्रेंड कर लागल। खेसारी लाल यादव को कोई को प्रकार के गाना होता ट्रेंड कर लाता। आ होली गाना के खेसारी लाल यादव को बहुत ज्यादा इंतजार भी करता ना। और गाना के लिखल बड़े अजय बच्चन, म्यूजिक कंपोज के बड़े आर्य शर्मा। गाना के लेवल कुछ अलग बा भाई। खेसारी लाल यादव होली वाला मूड में आ गइल बन। आ जबरदस्त तगड़ा तगड़ा होली गाना लावत पब्लिक डिमांड पर, फैन की डिमांड पर, और गाना वायरल हो जाता ना। इनकर चाहे वाला बड़न कि गाना क्वेश्चन को खेसारी लाल यादव गाओ तो गाना वायरल हो जाता। जितना खेसारी लाल यादव अपन फैन के ख्याल रखेला नु भाई उतना केहू भी ना रखेला। टाइम से गाना लाओ तो अपन फैन के और पब्लिक डिमांड पर, और गाना भाई वायरल भी होता। ये तो चाहिए खेसारी लाल यादव के दिल गदगद बा। और होली गाना नहीं सुनो भाई तो एक बार तारा फिर कहतनी खेसारी लाल यादव के गाना सुनो। टी सीरीज हमार भोजपुरी से बा जोन गाना का नाम रोप लए भौजी। आ फीमेल गायिका बड़ी खुशी कक्कर, तगड़ा गाना बा, बवाल गाना बा। गाना वायरल होता, गाना पब्लिक बहुत ज्यादा पसंद करता। और अपनी बार होली में खेसारी लाल यादव के गाना ग्राउंड लेवल तक बाजी। खेसारी लाल यादव वाला मूड में आ गइल बड़न।